जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम उदय कृष्ण हे जी। बिलासपुर से, साई कृष्ण फिल्म प्रोडक्शन के बैनर तले। जी। सर, आप मन के अभी एक ठो फिल्म के शूटिंग चलत हे, जेकर नाम हे कुरुक्षेत्र। जी, जी। ओकर बारे में बताते सर, कतका कन ये फिल्म के शूटिंग हो गए हे? कुरुक्षेत्र के शूटिंग तो लगभग 98% हो गए हे, 2% बचे हे पैच वर्क अभी। जी। जो अभी हम 17 फरवरी से शूटिंग चालू करबो कसडोल में। जी। ये सेकंड शेड्यूल अभी लगे रहिस हवय, तो कतका दिन के शूट रहिस हे? और ये, हाँ, सेकंड शेड्यूल तो 27 दिन के चलिस अभी। जी। और ये मा फिल्म में, आप मन के फिल्म में कौन कौन सा कलाकार हे, ओकर बारे में थोड़ा बताते हो? सबसे पहली तो यहाँ सीजी के सुपरस्टार करण खान कहे जाथे। जी। और एक्शन स्टार दिलेश साहू हे। जी। और एक्ट्रेस हे पूजा साहू नागपुर से। जी। और एक हे दुर्ग से जोशना ताम्रकार। जी। तो ये मन हा लीड में हे कहा जाए। लीड में हे। जी, और कैरेक्टर कलाकार के बारे में। और विलन में हे क्रांति दीक्षित, जी। अजय पटेल। जी। और हे आलोक मिश्रा। जी। और अन्य बहुत सारे कलाकार हैं, धर्मेंद्र चौबे जी हैं, और मेकअप में है विलास राउत। जी। और मोर असिस्टेंट को डायरेक्टर हे शांतनु पाटनवार, जो बहुत मेहनत करिस हे पिक्चर के लिए। जी। घनश्याम साहू हे। जी। और अनुपमा मनहर हे। जी। और फाइटिंग अगर बात करी, फाइट में तो हे विशाल दुबे। जी। वो फाइट कराए हे वह। जी, जी। और गाना ला करे हे कोरियोग्राफ बाबा बघेल। जी। और कुछ गाना करे हे विशाल दुबे। गीत संगीत की बात करी तो और म्यूजिक में हे रवि पटेल और गाना लिरिक्स लिखे हे ऋषभ सिंह ठाकुर। जी। और गाए हे श्रद्धा मंडल और सुनील सोनी जी और अपन संतोष साहू, संतोष यादव, सॉरी। जी, जी, संतोष यादव बिलासपुर से। बिलासपुर से। जी। अच्छा, ये फिल्म के बात करी तो फिल्म अब शूटिंग लगभग कंप्लीट हो गई है। कंप्लीट हो गई। कब तक फ्लोर में लाए के बारे में आप अब फ्लोर में तो 2022 के तक ही अंदर में रिलीज करबो ला। कोविड के जैसे बात चला सर, तो फिल्म ला कतका प्रभाव डालथे आप मन एज ए प्रोड्यूसर, डायरेक्टर? कोविड के नाम से ही तो काफ़ी लेट हो गए पिक्चर। कम से कम 14 फरवरी, एक साल पहली हमन मुहूर्त करे रहेन पिक्चर के। जी। रायपुर में आईवीवाई होटल में। जी। अच्छा, ये फिल्म अभी जैसे सरकार के तरफ से मदद के बात होत हे, आप मन ओकर बारे में कुछ जानत हव, कुछ आप मन जानकारी वैसे तो अभी तो जहाँ तक सुनबे तो सब के अलग अलग बात चलथे। जी। और हमन तो सब्सिडी ला देख के अभी पिक्चर चालू नहीं करे हन। अब सरकार अनुदान दिही तो ओकर तो फायदा तो जरूर उठाबो। बिल्कुल, बिल्कुल। आप मन एकर बारे में कुछ जानते सर, आप मन कुछ बता सकत हो, कैसन टाइप के हे, आप मन कैसनहा टाइप के सुने हो, कैसन सब्सिडी हे, तो कुछ दर्शक मन हे जेन मन हा अब ऐसे सुने हन कि 1 करोड़ ऊपर 33% मिलही छत्तीसगढ़ ला कहिके। जी, 1 करोड़ अगर प्लस हे तो 33%। हाँ, 33%। जी। अब देख, अब जतना दे देव सरकार ओकर ऊपर हे। जी, जी। जो जो फॉर्मेलिटी लगही ओला पूरा करबो। जी, जी। तो आप मन हा जो फिल्म बनाए हो ये कुरुक्षेत्र, तो जी। कुरुक्षेत्र में का कुछ एक दर्शक मन बर कैसनहा मनोरंजन मिलही दर्शक मन बर? दर्शक मन ला एक तो फैमिली हेवय, फैमिली इमोशन हे, जी। भाई के प्यार हे। जी। और एक्शन हे और जी। दो गांव के लड़ाई हे। जी, जी। तो यही सब गीत संगीत सब हे। हाँ, एक मसाला पिक्चर हे। जी। अगर ये फिल्म के बात करी तो छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत कम फिल्म रहिथे जेन मन दो हीरो रहिथे, तो एमे दो हीरो लाए के कहानी अब स्टोरी के डिमांड रहिस के दो हीरो के पिक्चर बने। जी। ये सीक्वल भी हे, एकर पार्ट 2 हे, स्टोरी से लगे हुए हे सीक्वल। हाँ, वो जो रिलीज के बाद ही वो शूटिंग ले स्टार्ट करबो। अच्छा, ये पहली पूरा कंप्लीट होए के बाद? कंप्लीट होए के बाद। अभी लगातार फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म आत हे, तो आप मन ला का कहना है? छत्तीसगढ़ी फिल्म और जेन आत हे, तेन मन ला का कुछ कहना है? छत्तीसगढ़ी पिक्चर तो मैं तो चाहत हूँ कि छत्तीसगढ़ इंडस्ट्री हमर आगे बढ़े, और जतना बढ़ाए सतीश सर हो, प्रणव सर हो, बड़े बड़े एन माही हो, सुंदरानी सर हो, ये सबसे देख के सीखे ल मिलत हे हमन ला। जी। अच्छा, बात करी हमन छत्तीसगढ़ी फिल्म के, तो का कुछ खास होना चाहिए फिल्म में, का कुछ नवा वैरायटी या फिर दर्शक ला बांधे बर का कुछ ओमा होना चाहिए? आप अपन तरफ से कुछ। दर्शक ला बांधे बर तो एक तो फैमिली ड्रामा, मनोरंजन और प्यार मोहब्बत, ये सब चीज़ होना बहुत जरूरी है भाई। जी। जो अभी तक देखते हुए आत हन हमन छत्तीसगढ़ी पिक्चर में। जी, दर्शक के टेस्ट है। दर्शक के ऊपर है। जी। अभी 4 तारीख के आत हे मैं दिया तैं मोर बाती, ओकर बारे में का कहना है आप मन कुछ? मैं तो एक नया कॉन्सेप्ट सुने हँव, मैं दिया तोर बाती, और वैसे भी मोर छोटे भाई हे दिलेश साहू, अनिकृति चौहान, तो एक नया टेस्ट मिलही छत्तीसगढ़ ला दिया बाती से। ठीक है सर, बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप मन ला, आप मन के फिल्म जल्दी आही, आप मन दर्शक ला जरूर एंटरटेन करहू और ओकर जो नया पार्ट बनात हव, बनाहू, ओकर बर भी आप मन ला शुभकामनाएं। अब एक तो नया लात हँव मैं पिक्चर मन कुरैशी के साथ बाजीगर, जी, जो बहुत जल्द शूटिंग चालू करहूँ एकर, अप्रैल फर्स्ट वीक या 25 मार्च के आसपास। तो ओमे, ओकर बारे में भी कब से ओकर क्लियर होही? ओकर क्लियर हे, 25 से डेट दे हे मन कुरैशी, जी। ओकर शूटिंग चालू होही ओकरो अभी बहुत जल्द। वो भी रोमांटिक फिल्म रही? नहीं, एक स्पोर्ट ड्रामा हे पिक्चर ह। एक स्पोर्ट खिलाड़ी के पूरा मतलब जीवनी पे आधारित हे। जीवनी पे आधारित। हाँ। ठीक। चलिए सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, आप सब ला जय जोहार।